कोई हो का गा घर में? कोन हो गा? ये मन कहाँ चल दे? कोन हो के कहा तो सुनाई नहीं देत का तोला? कोन ह नहीं हे, बाहर जा हे। तो ते कोन हस? ते। मैं नहीं, ते। हाँ, मैं ते। अरे, मैं पूछा तो ते बता। ते बतात तो हे। अरे यार, ते भैरा हरस का? भैरा नहीं, ते अंधरा। मैं अंधरा नहीं, ते हरस। अभी तो मैं वही कहे हूँ। ते अभी काय कहे? मैं काय नहीं, ते कहे हूँ। अरे यार, ते चुप रह। ए, ते एती आ तो। मैं काबर हूँ, मैं किस कर हूँ? अरे ते नहीं, ये। हाँ भैया, बोल ना गा। अरे यार, अब ते कोन? ते मैं हरों। अरे यार, मैं तोला नहीं पूछत, येला पूछत हूँ। ये? हाँ, ये। ये हरे। अरे यार, तुमन दिमाग काबर खात हो? ये कोन हरे? यही तो ये हरे बोलत हूँ। अरे यार, ते चुप रह। ते बता। का बताऊँ? अरे यार, मैं ते नहीं कहत हूँ, येला कहत हूँ। का नाम है तोर? ये। अरे यार, मैं तोर नाम पूछत हूँ। ये। ये बताही, का नाम है ओकर नाम? ये। ये नहीं, ते बता। का बताऊँ? अरे ते नहीं, ते बता, एकर नाम का हरे? एकर नाम ये हरे। ये हरे, ठीक है, नाम बता। नाम ये हरे। ये का हरे? ये आदमी हरे। अरे साले, आदमी के ला तो महूँ जानत हूँ, दिमाग खराब कर दे। नाम पूछत हूँ, नाम बता, नाम। अबे त साले, महूँ कहत हूँ, एकर नाम ये हरे, एकर नाम ते हरे। ये अउ ते हर नाम हरे, दिमाग खराब मत कर यहाँ के ते। ये का नाम हरे यार? मस्त नाम हरे। अच्छा, अच्छा, सब समझ गया। अच्छा, तो बता, तोर नाम का हरे? मोर नाम का नहीं होय। अरे, मतलब, तोर नाम काय हरे? मोर नाम काय भी नहीं होय। अरे, तोला पूछत हूँ, तोर नाम काय हरे? मैं। हाँ, ते। मैं। अरे, बुड़बक घोचू, अपन नाम बता ते। मोर नाम ते हरे। अबे, ते नहीं, ये बताही। मोर नाम ये हरे। हे प्रभु, तोर चरण कहाँ है? प्रभु, मालिक, भगवान, मैं तोर पाँव परत हूँ, मोला छोड़ दे प्रभु। एकर नाम ते हरे, एकर नाम ये हरे। अउ एकर नाम, अरे एक काम कर, चुपचाप रहो, अपन अपन नाम ला बता। हाँ। ते, ये, मैं, हाँ। मैं। ए, मैं, हाँ बे भैरा, तोर नाम पूछा तो नाम बता बे। अरे साले, मोर नाम ही मैं हरे, एकर नाम ये हरे, एकर नाम ते हरे, अउ मोर नाम मैं हरे। दिमाग खराब करके रखत रहता है, सबके नाम ला तो जान डारेस। अब तोर नाम ला बता, तोर नाम का हरे? अमलेश। काय के है? अमलेश, अमलेश। अमलेश, अमलेश। अमलेश, अमलेश। अरे, एक बार अमलेश। एक बार अमलेश। एक बार अमलेश, वो नाम ठीक। अरे, सिर्फ अमलेश। अमलेश, सिर्फ अमलेश। अभी एकन पहले एक बार अमलेश की, सब सिर्फ अमलेश कहा था। हाँ भाई, अभी तो एक बार अमलेश से बात करते हैं यार, कैसे कैसे करते हैं। ए, हरे, वो हरे कहा थे। हाँ भाई, सही बात है। अरे, अभी तो कहा रही थी उसने। हाँ, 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 सही बात। अरे चुप। मोर नाम अमलेश हरे, अउ मैं यहाँ बाबा करा हूँ। जे बाबा सबके भला करथे, बहुत दिव्य योगी पुरुष हरे करके बहुत ज्यादा ओकर नाम सुने ना, तेकर सेती यहाँ आ हूँ। तो बाबा इतना अंतर्यामी हरे, हर सब कष्ट ल हरथे कहिके बोलिस, तो मैं यहाँ चले आ रे भाई, तुम तो दिमाग खा के रख देते हो। बाबा कहाँ है? कौन बाबा? अरे जो यहाँ रहते ते बाबा। हाँ, कौन बाबा रहते यहाँ? अरे जो महाप्रतापी दिव्य पुरुष तपस्या करे हिमालय में, महादिव्य पुरुष नपुंसक बाबा ल पूछत हूँ मैं यहाँ। अच्छा, त ते कौन बाबा के बात करत है? अरे तुम्हारा ऐसी तैसी दिमाग खराब कर, अभी तो बताओ, दिव्य पुरुष तपस्वी बाबा बहुत हिमालय में भारी ओकर शक्ति हवे, दिव्य मंत्र हवे, अमका ढमका हवे, सब के बता, समझ नहीं आते तुम्हारा। अलख निरंजन बाबा माखन मांगन मंजन, सबके कल्याण करे बर आ गए। तुमन बहुत चिंतित दिखत बेटा हो, मैं तुम्हार सबके कल्याण करके रख दूँ। अरे यार, एक जन फेर आ गए। अबे कौन है? कौन हरे यहाँ? अरे ते नहीं जानस, मैं तोला जानत हूँ कि पूछत हूँ। मैं जानता हूँ ना। तो बता ना कौन है? कौन? वो, हाँ, वो कौन हरे? अरे यार, मैं तोला पूछत हूँ, ते मोला पूछत। अलख निरंजन बाबा माखुर माखन मंजन, तुम्हारा जला के भस्म कर दो ना, बकर बकर करा था साले तुम्हारा ऐसे तैसे नहीं पर का। मैं कौन हरों? अरे, ले अब यहू ल पता नहीं है कौन हरे। भगवान, पूरा पूरे पागल मन भरे पड़े। मैं का कष्ट, मैं मरत, मैं का छुआऊं कि मैं यहाँ हूँ। बाबा खोजत मन पूरा पागल के पागल कर दो। ते बता, ते कौन हस? कौन? हाँ, ते। मैं कौन हरों? अरे यार, ते बाबा हरस, बाबा हरस ना? हाँ। हाँ, त कौन बाबा हरस? हाँ, मैं कौन बाबा हरों? अरे दादा, मैं तोला पूछत हूँ, ते कौन बाबा हरस? कि तो मोला कथा से दिमाग खराब करके रखता। तोरा ऐसी के तैसी निपोर के ना, तो बाबा भस्म कर देगा तुझसे। दिमाग खराब कर, मैं कौन बाबा हरों कहा था, मोर नाम हर कौन बाबा। अतना तपस्वी योगी दिव्य पुरुष नपुंसक महापुरुष तपस्या करे हो मैं हिमालय में जाके, मोला नहीं पहचाना था। मोर नाम कौन हर, ये जगह जगह विश्व भर ख्याति प्राप्त हवे मैं। बात का दिमाग खराब। ए, वही बाबा हरे, जे बाबा ते खोजत हस ना, वही बाबा हरे, जेकर नाम कौन बाबा हरे। अरे बाबा, मोला माफ कर दे बाबा, मैं बहुत ज्यादा तकलीफ में हूँ बाबा, मैं अब का बताऊँ, आप लोग ढूंढत ढूंढत यहाँ आ गए, लेकिन एमन मोला पका के रख दे बाबा। मोर कष्ट मैं का बताऊँ बाबा, मैं ना बहुत दिन से परेशान रहे हूँ बाबा, तो मैं तो बाबा के महिमा का अपरंपार कोई नहीं जानेगा। नाम ही अंते तंते रखता ना मैं सब। शांत बेटा शांत, मैं सब दुख दर्द ल जान डरे, ते कुछ बोले के जरूरत नहीं है। मैं अंतर्यामी दिव्य पुरुष महापुरुष नपुंसक हरों, तेला ते खुद जानत हस, पूरा ख्याति प्राप्त आदमी हरों। मैं तोला जो दवाई दूहूँ ना, ओला ते चाट देवे, ओकर नाम हरे भभूत, ऐसे भभूति दूहूँ मैं तोला, ओला चाटते साथ तोर सब दुख तकलीफ खतम हो जाही। अरे ते एला भभूत देस। ओम क्रीम ब्रीम चामुंडे विक्षमाण श्री माणित दिगन लावाड़ श्री मन शिव निजी बड़े बड़े जीवन बड़े से दे। अरे दे ना, कैसे करथस भभूत ला? दे डारे हँव मैं तो एला। का करहूँ मोला, मोला दे दे हे हा। अरे पागल, ओला नहीं, एला देवा बोले रहेंव मैं हा। अरे भगवान, एला मतलब ये इस मनुष्य को दे। कैसे बतावँव तुम्हला मैं, का का नाम रख डारेंव, मोला खुद पता नहीं है, भभूत में का का डालों। ऐसे ऐसे भक्त मन ला मैं राखे हँव। अरे यार चुप, तुमन बता, तुम सब ला समझ गए। ते हरस, ये हरे। ये कोन हरे? अरे यार, ये तो बाबा हरे। अरे मैं बतात हँव कोन बाबा हरे करके, एकर नाम हरे कोन बाबा, तोर नाम ये हरे, एकर नाम ते हरे। त ते हा भभूत ला एला देबे, ये हा कोन ला दिही? ये कोन ला दिही? हाँ, कोन ला दिही? हाँ, कोन ला दिही पूछत हँव ये हा। अरे तुम्हर ऐसी की तैसी हो, ये मैं साले ला दुख भी रहा रे कि आके तुमन ऐसे तैसे करके मोर दिमाग खराब कर देथव। लेकिन तोर ऐसी तैसी, दिमाग खराब कर कर हमर का, हमर ला फंसात हे, हमर नाम अतना सुंदर सुंदर, ये हमर ला फंसात हे। आश्रम म आके इसने करबे निपोर के। ये कहाँ हे रे? का हा? अरे ये कहाँ हे? नहीं दिखत हे, कहत रहेंव। कहाँ नहीं दिखत हे? अरे यार, ये मतलब, ये का? का, ये बाबा हा? बाबा का कैसे बात करते हैं तुम्हारा? ये बाबा रे, कैसे बता? अरे आदमी रे, आदमी हे आदमी। अरे भगवान, ये साले का का नाम रख डारे, समझ नहीं आता। खींच के मोला मार दिसे।